सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथी मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अभिलाषा थल सेना के पहिल महिला लड़ाकू विमान के पायलट बनावल गेलन। पाम तेल के आयात होवे से खाद्य तेल के कीमत में आ सकऽ हे गिरावट। ज्ञानवापी मामला में आज कोर्ट में हो रहल हे अहम सुनवाई। पूर्व केंद्रीय मंत्री कपिल सिब्बल कांग्रेस छोड़लन। ऊ राज्यसभा लेल समाजवादी के थामलन हाथ। शिवानंद तिवारी लालू यादव के राय देलका हे कि ऊ पार्टी के कमान पूरा तरह से तेजस्वी यादव के सौंप देथन। 1 जुलाई से बिहार में बालू खनन पर लग सकऽ हे रोक। राज्य के 17 जिला में नया डीडीसी के प्रतिनियुक्ति कैल गेल। मनी लॉन्ड्रिंग मामला में आईएएस पूजा सिंघल के भेजल गेल जेल। कश्मीरी अलगाववादी नेता यासीन मलिक के भेटायल उम्र कैद के सजाय। जम्मू के बारामूला आउ कुपवाड़ा में 6 आतंकी ढेर, एगो सेना के जवान भी शहीद हो गेलन। बालू खनन मामला में रूपसपुर थाना प्रभारी मधुसूदन कुमार के 3 ठेकाना पर छापा मारल गेल, जेकरा में 8.93 लाख नगद भेटायल। रूस यूक्रेन के बीच लड़ाई में मरियपोल के एगो खंडहर से भेटायल 200 लाश। ब्रिटेन लंदन परिषद में पहिल दलित महिला मोहिंदर के चुनल गेल मेयर। श्रीलंका के प्रधानमंत्री रानिल विक्रमसिंघे अपना के वित्त मंत्री के रूप में कैलन नियुक्त, लेलन शपथ। भाकपा माओवादी नेता 25 लाख के इनामी विजय यादव और संदीप यादव के मौत के है खबर। 3 दिवसीय गया जी महोत्सव के शुरुआत हिंडले मैदान में होय, जेकर उद्घाटन पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी कैलका। इमामगंज में एगो टेम्पू पलट गेल, जेकरा में टेम्पू ड्राइवर के हो गेल मौत। आईपीएल के एलिमिनेटर मुकाबला में Royal Challengers Bengaluru Lucknow Super Giants के 14 रन से हरा दिला। अब बेंगलुरु के मुकाबला होय राजस्थान से। रजत पाटीदार बेंगलुरु के तरफ से बनल नवाद 112 रन। फ्रेंच ओपन में जोकोविच तीसरका दौर में पहुंच गलन। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है। ऐसे मौसम विभाग सूचना देता है कि मानसून में थोड़ा देर हो सका है, काहे कि मानसून के बदरी अंडमान निकोबार में ठहर गया है। तैयो गर्मी से बचते, गर्मी है, कोरोना से बचे मुंह होना पर मास्क भी लगाते। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।